आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मूली भाजी आलू के बहुत ही मजेदार से रेसिपी। त आप मन मूली भाजी ला आलू के साथ पहले कभी खाए हव? अगर हाँ, त मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ अगर नइ खाए हो, त आज आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। आप मन ला एकर स्वाद जो है बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथे म ये भाजी हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर रेसिपी हर कतना ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होए हे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ आज मूली भाजी आलू के मजेदार से सब्जी के रेसिपी ला एंजॉय करहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आओ, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ये रेसिपी ला बनाए बर सबले पहले हमन ला चाहिए होही मूली भाजी। त इहाँ मैं हर देख सकत हव, ये आधा किलो के करीब मूली भाजी लेहे हव। आप मन ला जतना भी मात्रा में बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा रख सकत हव। त अब हमन ला मूली अउ भाजी ला तोड़ के अलग-अलग कर देना हे संगवारी हो। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा भाजी के रेसिपी अपलोड हे। आप मन ला जे भी भाजी के रेसिपी देखना होही, आप मन ओला जाके देख सकत हव। त सब ला इसे अलग करे के बाद अब हमन मूली के छिलका ला अलग कर लेबो। त आप मन ला भाजी म जतना भी मूली डालना होही, वो हिसाब से आप मन मूली ला डाल सकत हव। बहुत झन मन बिना मूली डाले भी भाजी ला बनाथे, त आप मन वो तरीका ले भी बना सकत हव संगवारी हो। पर जब आप मन भाजी म मूली ला इसे डाल के बनाहू ना, त एकर ले आप मन के भाजी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाही। त इहाँ मैं हर दू से तीन मूली के इस्तेमाल करत हव, अउ एला हमन ला छोटे-छोटे टुकड़ा में काट लेना हे। एकर साइज ला हमन ला पतला-पतला ही रखना हे संगवारी हो, जेकर ले भाजी अउ मूली ह एक साथ बढ़िया से पक जाए। त देख सकत हव, मूली ला इसे बारीक काटे के बाद अब हमन भाजी ला भी ऐसे छोटे-छोटे बारीक काट लेबो। त एकर जो ये डंठल वाला पार्ट हे, ओला हमन ला ऊपर ले थोड़े से काट के फेंक देना हे संगवारी हो, अउ बाकी के भाजी मन ला हमन इसने बारीक काट लेबो। त जो पत्ता वाला पार्ट हे, एला हमन ला बड़े-बड़े काट के लेना हे। त जब आप मन ये तरीका ले भाजी ला काट के बनाहू ना, त आप मन के भाजी जो हे एकदम परफेक्ट अउ स्वाद के साथ बन के तैयार होही। त मूली अउ भाजी तो बढ़िया से कटा चुके हे। त अब हमन एला पानी ले एक ले दो बार बढ़िया से धो लेबो। त एला धोए के बाद अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त इहाँ मैं हर कढ़ाई म पानी ला बढ़िया से गरम कर लेहे हव। अब हमन एमा सब मूली अउ भाजी ला डाल देबो। अउ एला ढक के हमन मीडियम आंच म हल्का से पके देबो। त ये भाजी हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। अउ साथे म मूली भाजी जो है हमर शरीर बर काफी ज्यादा फायदेमंद भी हे संगवारी हो। त एला हफ्ता म तो एक दिन जरूर खाना चाहिए। त थोड़े समय बाद जब भाजी अउ मूली मन हल्का से पक जाही, ओकर बाद ये स्टेज म आप मन ला डाल देना है आलू। त इहाँ मैं हर एक ठो आलू ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेहे हव। त आलू जो है बहुत जल्दी उबल जाथे। त ओकरे बर एला हमन ला जब मूली अउ भाजी ह हल्का से उबल लिही, ओकर बाद ही एमा डालना हे। अउ 1 से 2 मिनट बाद आप मन देख सकत हव, सब चीज हर काफी अच्छा से उबल चुके हे। त अब हमन एला इसे छन्नी में निकाल लेबो। अउ सब भाजी ला इसे निकाले के बाद अब आप मन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे एमा जो है बहुत ज्यादा पानी रहिथे, एला हमन ला हल्का-हल्का इसे निचोड़ देना हे संगवारी हो। त ये तरीका ले जब आप मन भाजी ले पानी ला निकाल देहू ना, त एकर ले आप मन के जो सब्जी हे, ओहर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त सब म ले इसे पानी निकाले के बाद अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो थोड़े से तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से लहसुन के टुकड़ा, अउ एला हमन मीडियम आंच म हल्का से भून लेबो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो दू से तीन लाल मिर्ची। आप मन सूखा मिर्ची के भी एमा इस्तेमाल कर सकत हव। अउ जब लहसुन मिर्ची हल्का से भुंजा लिही, ओकर बाद ये स्टेज म हमन ला डाल देना है बारीक कटे प्याज। त प्याज डाले ले मूली भाजी के जो स्वाद है, वो हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। बहुत झन मन एमा प्याज नहीं डाले संगवारी हो, त अगर आप मन ला भाजी म प्याज पसंद नहीं होही, त आप मन एला स्किप कर सकत हव। लेकिन एक बार आप मन मूली भाजी ला प्याज के साथ में बघार दे के देखो, एकर ले आप मन के सब्जी जो है, बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होही। अउ थोड़े समय बाद जब प्याज मन बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद ये स्टेज म हमन ला डाल देना है बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर तीन ठो टमाटर के इस्तेमाल करे हव संगवारी हो। त मूली भाजी म टमाटर जो है थोड़े से ज़्यादा ही डालहू, एकर ले सब्जी में काफ़ी अच्छा स्वाद आथे। साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक। एकरे साथ में डाल देबो चुटकी भर हल्दी। अउ एमन सब ला बढ़िया से मिलाए के बाद हमन ढक के मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त टमाटर ला हमन ला बढ़िया से गले देना हे संगवारी हो। अउ जब एहर बढ़िया से पक लिही, ओकर बाद ही हमन ला एमा भाजी ला डालना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो है काफ़ी अच्छा से पक चुके हे। त अब ये स्टेज म हमन ला डाल देना है भाजी ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त अब हमन ला एला ढक के नइ पकाना हे, नइ तो भाजी जो है बहुत ज़्यादा फदक जाही। त ओकरे बर एला हमन ला खुला ही पकाना हे संगवारी हो। त भाजी ल पकत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, हमन के सब्जी जो है बन के तैयार हे। त अब हमन गैस बंद करके एला गरमा गरम परोस लेबो। त ये लो, हमर गरमा गरम मूली आलू के स्वादिष्ट से सब्जी बन के तैयार हे। एला देख के कोन कोन संगवारी मन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आप मन देखो संगवारी हो, एहर कत्ता झटपट बन के तैयार हो गे हे। त जब आप मन ये तरीका ले मूली भाजी ला बनाहू ना, त उंगली चाटते रह जाहू संगवारी हो, काबर कि एकर स्वाद जो हे एकदम अलग आथे। अउ एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ काफी स्वादिष्ट लगथे। त बनाओ फिर आप मन भी एक बार ये तरीका ले मूली भाजी आलू के साग ला। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।